कुल मिला के खुमान सर नहीं रहतिस रामचंद्र देशमुख के साथ, तो रामचंद्र घला वो फेल हो जातिस। लेकिन वो रहा, वो तो खुमान अब चाहे कैसनो पैसा दे, चाहे मत दे, चाहे वो धोखा दे दे, चाहे कुछ कर दे, लेकिन वो छोड़ा ही नहीं। छोट कन कार्यक्रम मिलही, 25-50, 200-400 बैठही, तभो ले वो चल देथे। खुमान सर जी के धुन ओला खींच लाय। और सही बात, खुमान के पहली, खुमान साहब के पहली छत्तीसगढ़ी म गीत सुने के लायक नहीं रहिस। रेडियो में बजे, चाहे कोई भी गान होला, चाहे जैसा भी बजाए, ओला सुन के लाज लगे। कोई छाती फुला के ऐसे नहीं कह सके कि छत्तीसगढ़ी गीत हमर प्रदेश के। तो खुमान सर, चाहे जौन भी बात होए, उनकर प्रतिभा के कदरदान पूरा छत्तीसगढ़ हे। तो छत्तीसगढ़ के परिभाषा ला बदल दिस खुमान सर। और आज छत्तीसगढ़ी ला कला, साहित्य, संगीत के गढ़ बताथे। तो ओकर सब श्रेय सिर्फ खुमान ले जाथे। मैं अउ कतेक भी संगीतकार मन के साथ संगत करे के कोशिश करें, लेकिन जो खुमान के पेटी में जो आनंद हे ना, वो कोकरो चाहे ओइसने ही बजाही, ओइसने ही रिदम हे, ओइसने ही बजाही, लेकिन ओमा मजा नहीं आए। रस मिलबे नहीं करे। अउ खुमान के सिर्फ पेटी भर बाजे, ओकर लहरा में आदमी लहर जाथे। कोनो कुछ बोले के जरूरत नहीं हे। चाहे कतको पार्टी बनिस, चाहे ऐसे दावा करिन कि नहीं, नहीं, अब तो बहुत बड़े पार्टी हे, ऐसे हे, वैसे हे, अउ ओकर ले ज्यादा भी चलिस, लेकिन खुमान के पेटी ला सुने बर आदमी जाथे। ऑर्केस्ट्रा में कतको गाना बजे, लेकिन खुमान के जो हे ना, जो रस हे, वो ह ओकर हाथ में हे। हाथ में का हे? ओकर आत्मा में हे। वो बजाथे ना, तो कुछ अलग ही लगथे। तो कुल मिला के हमर जो संघर्ष हे, रामचंद्र देशमुख से ऐसे अकेला में बात होए, वो लगता है इसने झक्की आदमी हे, इसने नहीं चला। बहुत चिंतन करे, बहुत सोचे। अगर रामचंद्र देशमुख जन अभी तो कतको आदमी का कतको भीड़ जोड़ लें, लेकिन वो हर मंच में नहीं आत रिहिसे, तो कल संकोची टाइप के रिहिसे, वो बोले में संकोच करे, अपन आप ला बढ़ा चढ़ा के नहीं बताए। अउ ओला कतको व्यक्ति मन समझ नहीं पाइन, ओकर काम ला डिस्टर्ब कर दिन, ओकर कलाकार मन ला लूट लीन अउ नवा नवा पार्टी बनाइन। कुल मिला के खुमान सर नहीं रहतिस रामचंद्र देशमुख के साथ, तो रामचंद्र घला वो फेल हो जातिस। काबर कि फेल होए सही लागत रहिसे शुरू शुरू में। अउ जे मन अपन कलाकार या साहित्यकार के साहित्य ला सजाए नहीं, प्रेम से गावे नहीं, उनकर साहित्य तो खत्म होबे करथे, साथ साथ उनकर जो महत्व हे वो कम हो जाथे। मैं महसूस करें अउ लगातार पढ़त गए, पहली पढ़े नहीं रहे मैं, बाद में पढ़े तो लगिस हमर पुरखा कोन हे, तो भरमाए बर आदमी मन ओला भले कर ले, लिख ले, लिखे पढ़े बर, अपन पोथी भरे बर, भले कुछ बात कहें, लेकिन जब सुंदरलाल शर्मा के दान लीला ला मैं पढ़े हूँ, तब लगिस ओकर विषय में अउ विद्वान जी मन चर्चा करिन, तो जे हर छत्तीसगढ़ में दान लीला लिखे जाथे, दान लीला कतको लिखे थे, सूरदास लेके नंददास अउ कई विद्वान मन संस्कृत के, अवधी के, लेकिन दान लीला छत्तीसगढ़ी में ओकर समीक्षा करे हैं डॉक्टर बलदेव। तो लगथे कि कोनो भी ये छत्तीसगढ़ी के भाषा पर लिखे दान लीला ला, ओकर महत्व ला, ओकर शब्दावली ला, ओकर छत्तीसगढ़ के महात्मा ला, या छत्तीसगढ़ के जो यहाँ के कला है, यहाँ के तो कृष्ण दान लीला के कल्पना करिस सुंदरलाल शर्मा जी हर कृष्ण भगवान के रूप में राउत चरवाहा ला, चरवाहा के कल्पना करिस। अउ पहली बार विरोध के बाद छत्तीसगढ़ी में विरोध, राजा के विरोध करे के भावना कि राज माने हो, तुमन सब दूध दही ला लेके जाथो, तो यहाँ के मन का खाबो, हमन काला खाबो? तो दूध दही ला रोकवाए बर, नौजवान मन ला ओकर अच्छा खाना दे बर विरोध करिन, तो वो भावना ला मोला ऐसे लगिस कि छत्तीसगढ़ी में अइसन काव्य लिखाए जाथे। ओकर बाद कतको लिखिन वो बड़े बड़े कवि मन के नामधारी, जेमन, अब वो तो समय समय के बात है, उस समय में हो सकत है ओकर महत्व नहीं जानत नहीं होही, लेकिन महूँ सुने, मोरो जमाना में मैं जब ले शुरू करे मंच में जाए बर, तो सुनो कि बस वो मन ला हंसवाना है जनता ला, तो ओला सामने ला दे, मंच दे। तो कहे के मतलब सुरुच ले वो बात नहीं पैदा हो किसे। तो रामचंद्र देशमुख ह तेकरे नाम से नवा नवा कला कवि मन ला, साहित्यकार मन ला, ओकर रचना ला स्वरबद्ध कराए बर शुरू करिस। पहली वो सोचे रिहिसे कि यहाँ तो बहुत लोकगीत है, बहुत गीत पड़े हैं, एमा एला सजाए जाही तो हो सकत है जनता ला आनंद आए। ओकर पहली भी कला मंच में नाचा वाचा सब चलत रहिसे, वो सब हर निरर्थक आधा रहिसे, निरर्थकता ज्यादा रहिसे। अउ गात भी रहिन हे तो ब्रह्मानंद के भजन ला बिगाड़ के गावे। अउ बिगाड़, अच्छा, ओकर बाद फिल्मी गीत ला नाचा मंडली में शामिल करत हे। नाचा मंडली में फिल्मी गाना ला बिगाड़ के, ओहू ल बिगाड़े, ओहू ल सही नहीं गा सकत रहिन हे कलाकार मन। अपन जोड़ जाड़ दे, जैसे अभी आजकल भी जोड़थे। तो वे अतेक उत्साह के मारे, माने अभी भी अतका कन फिल्म बन गे, 100-200 फिल्म बन गे होही, तो ओकर गीत ला रेडियो में बजाए के हिम्मत नहीं करे सरकार ह, कलाकार। 200 की फिल्म बने होही, अउ 200 फिल्म बने के बाद एक ठी फिल्म के गीत ला रेडियो में नहीं सुने हो? सुने हो का? भले अइसनो करके बताए ना कि खुमान साव के भारी विरोध होइस। ओकर रचना ला बजाए ज्यादा फेमस हो जाही तो हमर ला कोन सुनही कहिके खुमान के रचना ला बंद कर दे। खुमान के संगीत ह आज अगर सबे गीत ह बराबर सम्मान के साथ बजतिस, अउ नवा नवा जो आजकल निरर्थक गीत के बड़ा प्रचार होइस, वो हर निरर्थकता हर नहीं आतिस, तो अलग बात होतिस। अउ अभी भी हमर सरकार ह चाहथे कि बने गीत मत बाजे। छत्तीसगढ़ी में बने गीत गाही बाजही तो क्रांति आ जाए। ये मन ला वोट नहीं मिलही। एकर नाम से खुमान के वोट होथे, विरोध होथे। अउ ओकर तो जिंदा रहे के प्रमाण यही है कि खुमान ह अब चाहे रहे कि मत रहे, लेकिन ये सम्मान के बाद मोर भविष्यवाणी हे, 100 साल जीही हो। 100 साल के बाद, 100 के बाद नहीं होना। हाँ, अब मनाना पड़ेगा। अउ अभी सुबह, अउ भाषा के जो बात हे, छत्तीसगढ़ी ला मया करके गोठइया तो आज भी नहीं मिले। कोनो ला हंसाना हे तो छत्तीसगढ़ी गोठियाथे, कोनो से मजाक करना हे तो छत्तीसगढ़ी गोठियाथे। अउ आज ये राज बने के बाद भी जिहां के राजा ह बोले के हिम्मत नहीं करे, वो भाषा ला भाषा माने के हिम्मत नहीं करे, उहां खुमान साव लगातार कार्यक्रम देत आत हे और हजारों श्रोता ओकर गीत ल सुनत हे।